नमस्कार, जय जोहार। मैं अशोक कुमार देवांगन, भिलाई 3, आदिवासी भवन, पुलिस थाना के पीछे रहता हूँ। जी, कोई ला भी अगर संपर्क करना हो, सीधा घर तक पहुँच जाही मस्त। हाँ। है नी? एड्रेस बता दो बढ़िया। हाँ, बस पूरा एड्रेस ही मोर हरे। कोई भी आना होही तो ये एड्रेस में आ सकथे। जी, तो आप मन हा ये आवाज ला कब से निकालत आत हो, एला सबले पहली बताहू, और ओकर बाद आवाज मन ला भी जानबो, काखर काखर आवाज निकालथस। ये आवाज ला तो मोला बहुत दिन हो गए, कम से कम 15 साल, 20 साल हो गए आवाज ला निकालत, लेकिन वो जागा नहीं हो रही, छोटे मोटे घर में इसने कॉमेडी कराऊँ और बाहर नहीं गया हूँ। बाहर गया हूँ तो एक दू ठन कलाकार जब सामाजिक कार्यक्रम होथे तब निकाल देता हूँ, या कोई ककरो छट्ठी बरही होथे तो लेने यार आवाज निकाल के थे तब निकाल देता हूँ। और स्टेज तो अभी तक नहीं आया हूँ। कतेक प्रकार के आवाज निकालथव? आवाज तो ऐसे पाँच छः ठन निकाल रहा हूँ। और निकाल के बताहूँ। जी। है नहीं? तो शुरू कौन से पशु पक्षी काखर से करहू? शुरुआत करत हूँ मैं गैया से। गैया से। हाँ, गैया से। जब गैया हा दरवाजा म आथे तो भूख लगथे, तो वो तो बेजुबान जानवर है, बेजुबान जानवर तो बोल तो नहीं सके, तो अपन आवाज में वो कहिथे, कोई भी घर अंदर आवाज मारथे, कैसे आवाज मारथे, मोला खाना दो, पीना दो, कुछ भी दो कहिके, तो ऐसे आवाज मारथे, मैं, मैं, ये ऐसे आवाज मारथे। है न? जब बछड़ा हा बिछड़ जाथे अपन माँ से, त अपन माँ ला खोजथे, कैसे रंभा खोजथे, रंभाथे, त ओकर मैया ह ओकर आवाज ला सुन के आथे, त बछड़ा ह कैसे चिल्लाथे, मैं, मैं, ऐसे। अब बंदर ह अकेला बिछड़ जाथे, झाड़ में चढ़ रहिथे, अकेला बिछड़ जाथे, अब साथी मन ला बलाथे, त कैसे बलाही, ऊप, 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 ऐसे करके चिल्लाथे बंदर मन ह। जब कुत्ता मन लड़ाई होथे, त जबरदस्त लड़ाई होथे, अउ लड़त लड़त त ककरो पैर छिला जाथे, ककरो हाथ छिला जाथे, अउ कुछ होथे, अउ ओकर आवाज किसे एकदम बुलंद रहिथे। ऐसे। देख, आसपास वाला मन कहाँ कुकुर लड़ाई होत के गोटा पत्थर धर के मत आवा, आ जाथे। दूर रे, दूर रे, दूर रे, कहिके आ जाथे। है नहीं? तो कोई ल डरवाना है तो इसने आवाज निकाल के डरवात होबे का? नहीं, नहीं, डरवाओ नहीं कोई ला। लइका मन ला डरवात होबे। लइका मन, हाँ। हाँ। अब बेंदरा मन तको उछलथे, कूदथे, खेलथे, झगड़ा होथे। कैसे होथे? कैसे? अरे दादा रे। सुबह हमन ह जागथन, काकर कारण जागथन? मुर्गा के कारण। हाँ। कैसे बांग देथे मुर्गा ह? कैसे? ऐसे मानथे। और जब कोटकोटाथे तो कैसे कोटकोटाथे? ऐसे। क्या बात है। तो ये जो टैलेंट है, मोर अंदर टैलेंट है, ये सब करके कैसे पता चलिस तोला? अइसने धीरे धीरे आवाज निकालत गया, धीरे धीरे नहीं, गला साफ साफ करके, एक एक करके, एक एक करके सीख के कोशिश करें, प्रयास करें, तो निकाल रहे हैं आवाज ला। अच्छा। हाँ। एखर अलावा अउ का का आवाज निकालथव? जैसे कोई अउ कलाकार मन के मिमिक्री घलो करथव का? नहीं, कलाकार के कोई आवाज नहीं निकालम है। हाँ, कलाकार के भी आवाज नहीं निकालम है। अब अइसने अपन गुनगुनात रहिथंव, कलाकार मन के आवाज मोला नहीं आवे। अब तो का है, पहली बढ़िया निकालंव, अब तो थोड़ा उम्र भी हो गए, तब गला वाला सब सूख जथे। लेकिन कहीं कोई कार्यक्रम में जात हो, सगा सोदर घर, तो पूरा माहौल बना देत हो। हाँ, एकदम बहुत माहौल बनथे। हाँ, सब हंसथे, सब वाह वाह कहिथे, जेन डहान जानथे, तेन डहान सब पसंद करथे। हाँ, अउ हंसी, भरपूर हंसी मनोरंजन होथे ओती। कहीं चल देव त आवाज निकाले तो वाह वाह रे, क्या आवाज है, अइसे कहिथे। खुशी मिलथे। खुशी मिलथे, बहुत खुशी मिलथे। वो मिलथे, माहौल मिलथे। हाँ। जी। अउ का सुनाहू फिर? अउ का सुनाओ? एकाठन अउ जाए के बेरा में बचे खुचे। बचे खुचे मोर में का है, अउ अब कुछ आवत तो नहीं है। ले एकाठन गाना चला सुना दे। मोर छत्तीसगढ़ ला कहिथे दाई धान के कटोरा, दीदी धान के कटोरा, मोर लक्ष्मी दाई के कोरा, बहिनी धान के कटोरा, दीदी धान के कटोरा। जय सीताराम, जय छत्तीसगढ़।